सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कर्नाटक के नया मुख्यमंत्री होतन सिद्धारमैया। डीके शिवकुमार के बनावल गेल है डिप्टी सीएम। 20 मई के होयत दोनों के शपथ ग्रहण। अंतर्राष्ट्रीय संग्रहालय एक्सपो 2023 के आज उद्घाटन करतन देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। बिहार में 4 वर्षीय स्नातक में शुल्क आउ पाठ्यक्रम सभे लेल एक होत। ओकर लागत 16,290 रुपया फीस के रूप में लगत। पुरी से हावड़ा तक आज चलल वंदे भारत ट्रेन, जेकरा हरियर झंडी देखतन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। जाति गणना के लेके सुप्रीम कोर्ट में आज होयत सुनवाई। खाद महंग न होवे एकरा चलते केंद्रीय मंत्रिमंडल 1.08 लाख करोड़ के देलक है सब्सिडी। उत्तर प्रदेश में खोलल जाए फार्मा इंस्टीट्यूट। राजस्थान में पाकिस्तान से विस्थापित हिंदू सभ्य के बनावल घर ढा देवल गए। पटना में ईओयू 5 गो हाईटेक साइबर अपराधी के धर दबोचल। ग्रेटर नोएडा में 300 करोड़ के ड्रग के साथे 4 गो विदेशी के भी गिरफ्तार कैलक है पुलिस। आज सीबीआई करत समीर बानखाड़े से पूछताछ। ई शाहरुख के बेटा के निशा मामला में 25 करोड़ घूस मांगलन हल। नेपाली पर्वतारोही शेरपा कामी रीता 27वां बेर फतह कैल माउंट एवरेस्ट के। ब्रिटेन के सांसद के दीवाल में दरार पड़ रहा है और छत से पानी भी टपक रहा है। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के घर में छिपल है 30-40 गो आतंकी। इमरान भीर जामा पार्क के बिजली रात ही से काट देवल गेल है। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन रिपब्लिकन सभा से कैलन भेंट। वहां के आर्थिक स्थिति ठीक न है। यूक्रेन के ढेरे यूरोपीय देश हथियार यूक्रेन के अब न देतन। क्रोएशिया में बाढ़ से स्थिति गंभीर बनल है। गया एयरपोर्ट से अब हज लेल पहला उड़ान 7 जून के जहाज भरत। नगर निकाय लेल अंतिम दिन 23 उम्मीदवार कैलन नामांकन। डुमरिया के छकरबंधा के जंगल में प्यास से मर गेलक एगो हरिन। टेकारी के लाव गांव में युवा किसान उपजा रहलन है तिल के फसल। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में दिल्ली पंजाब के 15 रन से हरा दिलक। पंजाब किंग्स के सामने समस्या खड़ हो गई। महिला हॉकी टीम आज ऑस्ट्रेलिया से भिड़त। सैफ कप में 5 बच्छर बाद भारत के पाकिस्तान के साथे आमने सामने मुकाबला होयत। पाकिस्तान सभे 21 मई के करतन बड़गर आंदोलन। चली चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।